नमस्ते दोस्तों, मैं योग्या सिंह चैनल में आप लोग को नमस्ते करती हूँ। मैं अच्छी हूँ, आशा करती हूँ आप लोग भी अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे, अपने अपने काम में व्यस्त होंगे। मैं आप लोग के सामने एक झूमर का गीत गा रही हूँ। पसंद है तो लाइक कीजिएगा, सब्सक्राइब कीजिएगा। एक ही दिन हमारा गलिया हो ललका टी शर्टवा वाला, कि एक ही दिन हमारा गलिया हो ललका टी शर्टवा वाला, हमारा गलिया हो तो साइकिल से हो, हमारा गलिया हो तो साइकिल से हो, कि घंटियाँ मार के बोलई हो ललका टी शर्टवा वाला, कि घंटियाँ मारे मारे के बोलई हो ललका टी शर्टवा वाला। एक ही दिन हमारा गलिया हो ललका टी शर्टवा वाला, हमारा गलिया हो मोबाइल लेके हो, हमारा गलिया हो मोबाइल लेके हो, तम स्कूल मार के बोलई हो ललका टी शर्टवा वाला, कि रिंगटोन बजा के बोलई हो ललका टी शर्टवा वाला, कि एक दिन हमारा गलिया हो ललका टी शर्टवा वाला, हमारा गलिया हो मोटरसाइकिल लेके हो, हमारा गलिया हो मोटरसाइकिल लेके हो, कि हॉर्न मार के बोलई हो ललका टी शर्टवा वाला, कि हॉर्न मार के बोलई हो ललका टी शर्टवा वाला। एक दिन हमरा गलिया हो ललका टी शर्टवा वाला, एक दिन हमरा गलिया हो ललका टी शर्टवा वाला।